जय जगन्नाथ। देवस्नान पूर्णिमा महाप्रभु श्री जगन्नाथंकर अति प्रिय एवं प्रमुख पर्व मध्यरु अन्यतम। एही देवस्नान पूर्णिमाटी पवित्र ज्येष्ठ मासर पूर्णिमा तिथि रे अनुष्ठित होइଥାଏ। विश्वास करे जाए एही दिन प्रभु श्री जगन्नाथ बलभद्र और देवी सुभद्रांकर जन्मदिन बा आविर्भावर दिवस। भिडियोटी रे महाप्रभु बलभद्र जगन्नाथ देवी सुभद्रा और सुदर्शनकर स्नान यात्रार आरंभरू शेष पर्यंत देखिबा सह एही पर्वर किछि मुख्य वैशिष्ट्य आपण माने जानि परिबे। एही पूर्णिमा दिन सकाळु श्रीमंदिरर रत्नसिंहासनरू चतुर्धामूर्ति को धाड़ी पहंडी करी बाहरे थिबा उच्च स्नानवेदକୁ अणाଯାଏ, ଯେଉଁଠାରେ भक्तमाने महाप्रभुଙ୍କୁ अति सहजरे दर्शन करिपारिथांती। चतुर्धामूर्ति स्नान मंडप को विजे कला परे प्रभुंकर अवकाश नीति होइथाए। एही नीति रे महाप्रभुंकर श्रीमुख धुआ होइथाए, जेमिति आम साधारण मनीषंकर हुए ना सेही भली प्रभुंकर दांत घसा सहित जीभचिरा मध्य होइथाए। आउ दांत घसीबा पई प्रभुंकर मुतुरी दांत काठी सहित सुन्नर जीभचिरा आसीथाए। गोटे चतुर्धामूर्तिंकर अवकाश नीति चलिथिबा समय रे मां परमा लक्ष्मींकर श्रृंगार चलीछि। चतुर्धामूर्ति गाधे सारिबा पर्व सरिबा परे प्रभुंकर आद्य सेवक गजपति महाराजा पाट पटुआर रे आसी प्रभुंकु सेवा करिथांती। महाराजा सुना बेंट थिबा खड़िकारे प्रभुंकर चारिपट छेरा पहरा करिथांती। तापरे प्रभुंकु धूप दीप और आलती करी से फेरी जाती। गजपति महाराजंक सेवा सरिबा परे प्रभु जगन्नाथ और प्रभु बलभद्रंकर गजानन वेश आरंभ होइथाए। अपराह्न प्रभु बलभद्र और प्रभु जगन्नाथ गजानन वेश बा हाथी वेशरे भक्त मानंकु दर्शन देइथांती। प्रभुंकर एई गजानन वेशर गोटे छोटिया कहानी अछि, आसंतु से कहानीटी सुनिबा। गणपति भट्टनायरी जने भक्त जी गणेशंकर अति प्रिय भक्त थिले। एकदा से पुरी जगन्नाथंकु दर्शन पई आसीथिले। जोगकु से समय स्नान पूर्णिमा पड़िथाए। गणपति भट्ट जेहेतु गणेशंकर प्रिय भक्त, से मने मने प्रभु जगन्नाथंक स्वरूप गणेशंक भली होइथिबो बोली भाबिथिले। तेबेले से चतुर्धामूर्तिंक स्वरूप को अन्य प्रकार देखिले से मन दुख करी सेठारु फेरी पळेले। गणपति भट्टଙ୍କ मनर कथा और तांको मन दुख आम भापर ठाकुर और भक्त प्रिय प्रभु जगन्नाथ तथा बेश प्रिय प्रभु जगन्नाथ जानिपारी गजपति महाराजा को स्वप्न रे जणाइले जे
ଜଣେ ଭକ୍ତ ମୋତେ ଗଜାନନ ବେଶରେ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି, ତେଣୁ ଆଜି ମୋତେ ଗଜାନନ ବେଶରେ ସଜ୍ଜିତ କର। ତାପରେ ଗଜପତି ମହାରାଜ ପଣ୍ଡା ସେବକମାନଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେଲେ, ଆଜି ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଓ ପ୍ରଭୁ ବଳଭଦ୍ରଙ୍କୁ ଗଜାନନ ବେଶରେ ସଜ୍ଜିତ କରାଯାଉ। ଆଉ ଆମ ପଣ୍ଡା ସେବକମାନେ ଲାଗି ପଡ଼ିଲେ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଓ ପ୍ରଭୁ ବଳଭଦ୍ରଙ୍କୁ ଅତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗଜାନନ ବେଶରେ ସୁସଜ୍ଜିତ କରିଦେଲେ। ପରେ ଆଉ ଥରେ ଯେତେବେଳେ ଗଣପତି ଭଟ୍ଟ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖନ୍ତି, ସେ ଭାବରେ ସେହିଠାରେ ହିଁ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଲୋଟି ପଡ଼ିଲେ। ସତରେ ଏ ଭାବର ଠାକୁର ଏତେ ସୁନ୍ଦର ମନର କଥା ଜାଣିପାରନ୍ତି। ହେ ପ୍ରଭୁ! ସେହିଦିନଠାରୁ ସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଓ ପ୍ରଭୁ ବଳଭଦ୍ରଙ୍କର ଗଜାନନ ବେଶ ବା ହାତୀ ବେଶ ହେବା ପ୍ରଥା ଚାଲିଲା। ଭକ୍ତମାନଙ୍କୁ ଗଜାନନ ବେଶରେ ଦର୍ଶନ ଦେଇସାରିବା ପରେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଭୋଗ ଲାଗି ସାରିବା ପରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଜ୍ୱର ଆସିଥାଏ। ଯେହେତୁ ଚତୁର୍ଦ୍ଧାମୂର୍ତ୍ତିଙ୍କୁ ଜ୍ୱର ଆସିଯାଏ, ଚତୁର୍ଦ୍ଧାମୂର୍ତ୍ତି ସ୍ନାନବେଦୀରୁ ଆଉ ରତ୍ନବେଦୀକୁ ନ ଫେରି ଯାଆନ୍ତି ଅଣସର ଘରେ। ସେଠାରେ 15 ଦିନ ସେବାରେ ରହିଲା ପରେ ତାଙ୍କର ନବଯୌବନ ବେଶ ହୁଏ ଆଉ ରଥଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଆଗକୁ ଆସୁଥିବା ପବିତ୍ର ରଥଯାତ୍ରା ପର୍ବର ପ୍ରଥମ ପର୍ବ ହେଲା ସ୍ନାନ ପୂର୍ଣ୍ଣିମା।